अरे, काकर फोन हे यार? हेलो। हाँ? जयराम भाई, अउ सब बढ़िया बढ़िया? कइसे फोन लगाय रहे यार? अइसे का? शूटिंग में आना है? कब से आना है? काली से? अच्छा, हाँ। लड़की, अइसे तो मोर करा लड़की चार पांच झन हे, साइड हीरोइन के रोल बर ना। हाँ, त जमुना ल बला ले, सरस्वती भी आ जाही। हाँ, वहू टूरी आ जाही, गल्लारा चल जाही। अच्छा, ठीक है, गल्लारा टूरी ल धर लेथंव, आय? अच्छा, हाँ, हाँ। अउ अच्छा ठीक, खुशबू ल भी ला ले ओकर, लेकिन ओकर रेट जादा हे यार, ओकर करीब 2500 किथे। अब ते बना ले तो काय किथे, काय नहीं काय। चल ठीक है, त महूँ ये तो कपड़ा लत्ता ला पैक करत हों, बैग वैग ला धर के चल महूँ निकलत हों। हाँ, हाँ, रेलवे स्टेशन में मिलबो ना? हाँ, हाँ। त एमे नंबर दे देथों, ते अपन बातचीत कर लेबे लड़की मन के, कतना कतना कोन कोन के जो लड़की लगी, ते चार पांच झन लग जाही गा। चल न, मैं सबके नंबर स्टेशन में मिलत फेर दे दूहूँ। हाँ, लेकिन सुन ना, वो टूरी मन ला जींस टॉप पकड़ा लेबे, काबर छोटे छोटे भी कपड़ा हे ना, का हे, शूटिंग में जाबे त कभी साड़ी पहिने लगथे, कभी ब्लाउज पहिने लगथे, कभी जींस पहिने लगथे, एक से एक, अउ छोटे कपड़ा भी पकड़ा लेबे। मुन्नी टूरी ल कहिबे ना, ओ अरे गजब के रोल करथे, छोटे कपड़ा पहिनाबे त। हाँ, चल ठीक है, मैं बैग ला धर के निकलत ना। हाँ। काय? का मुन्नी, का छोटे कपड़ा, कहाँ जाबे? अरे मैं शूटिंग में जाहूँ यार, ते दिमाग खराब मत करे कर। तोला कहीं नहीं जाए, शूटिंग वूटिंग तोला कहीं नहीं जाना है। कइसे साले डौकी, ते बैठ के खात हस, कमइया धमइया, मैं सर्वे सर्वे हूँ, अब ते मत जाके कि किधर, त मैं अपन कला नहीं दिखाऊँ रे। नहीं जाना मतलब नहीं जाना, हमन अइसने खंती कुदारी कमा के खा लेबो। मोर मुंह मत निकाल, मैं जाहूँ मतलब हाव करके हामी भर डले हूँ, अब नहीं जाहूँ ते काय कहिबे? तो का करे जाबे, तू टूरी पटाए जाबे? अबे कोई शूटिंग में जाही, कोई टूरी पटाए जाही बे? तोके भरोसा नहीं है, अभी तो देखते रहे। ते बकवास बंद कर बे, चल मोर जान दे, मोर बैग वैग ला दे। अरे जब भी साले शूटिंग में जाबे, हैं, कार्यक्रम में जाबे, साले भरमत भूत, भरमत भूत, तोला ओकर सिवाय कोई बात नहीं सूझे साले चोर। जा, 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 मैं सब जानथंव तोर बारे में। भारी तें कहा तो कलाकारी पर कलाकारी जाथंव कहिके कहत हस ना, मैं सब जानथंव। छोटे छोटे कपड़ा, बड़े बड़े कपड़ा, हे वो कहिके कहत हस ना, तोर सब चाला मैं जानथंव। रुक, तोर मजा मैं बतात हंव, बड़ा आए हवती कलाकारी, कलाकारी के, का कलाकारी के जानथंव, तो मैं सब जानथंव। अरे कहाँ ढोलढोल भैया? अरे जयराम भाई, जयराम। कहाँ गे रहे? अरे भाई के शूटिंग में गे रहेंव यार। शूटिंग में? वो शूटिंग में बिलासपुर गे रहेंव। हमन ला तो ले करके का थिंग फोटो वोटो में आ जाबो गा। अइसे का? त तोहू ला शूटिंग में करे के इच्छा हे यार? त हीरो कस नहीं दिखोगा थोड़ा? नहीं दिखथस यार। अब मोला ते जानते हस, मैं ह कॉमेडी में ज्यादा रहिथंव। लोग ह काबर अब जतना भी शूट करवाथे ना, त मोला कॉमेडी वाले सीन देथे यार। लेकिन एक चीज हे भाई, माँ कसम यार, अइसे अइसे हीरो हीरोइन आ रहिस, लड़की मोला देखते नहीं, त देख के पिघल जाथे भाई। वन टेक में रोल करे भाई। त महूँ कर लूँ भाई, देख लेबे, ए बार जाबे त पक्का पूछ लेबे। व्यवस्था पानी मैं करवा दूँ, टेंशन नहीं है। नहीं यार, ते अगर रोल कर लेस ना, माँ कसम तो खर्चा पानी करे के जरूरत नहीं है यार। ऐसे? अरे तो फुल उल्टा खाना पीना, मोटर गाड़ी के टिकट भाड़ा दिही अउ उल्टा पेमेंट ला दिही। हाँ, बशर्ते तोर रोल हे ना, जो डायरेक्टर जइसे जइसे कही ना, बस उसने उसने करना है। बैठ कही त बैठ जाबे, सो कही त सो जाबे, डांस करे ल कही त कुला ल हिला देबे। नोट के गड्डी पगला। ठीक है, ए बार भुलाबे झन। पक्का खबर करहूँ भाई तोला। ठीक है, ले ठीक। जात यार घर यार, महूँ नहाए धोए नहीं हों, कपड़ा मन एकदम साले औंसहा औंसहा बदबू करत हे। गौ दतोन मंजन मुखारी तक नहीं करे हों यार। अबे बस साथ रख ले, ले त निकल। ले मैं निकलत हंव भाई। हाँ, चल ठीक है। कहाँ वो भाई? का होगे? चिल्लाए असन बात मत करे कर साले, कोई काम धाम में करे जाबे त का होगे, का होगे? तोर साले देखथों नहीं, तोला शंका समाधान झार कार्यक्रम में जाथे त डौकी रखे, डौकी रखे, कोई जब कुछ रखे जाए, शूटिंग में गे रहेंव, शूटिंग में। तोर कोई भरोसा नहीं है। चिल्ला मत, ये बैग ला घर में रख, अउ ये कपड़ा मन ह पछीना में एकदम बदबू करत हे, अउ एला थोड़ा जल्दी साफ कर दे, तो काबर के काली अउ जाना है, अउ अभी फोन आ जाही ना, त अभी तक जाहूँ। ये कपड़ा ला जल्दी से धो धा दे, मोला पहले कपड़ा चेंज कर दे, ये धो दे भाई, बदबू करत हे। धो दे। दे धो, कपड़ा धो कहिके कहाथे, दिन भर अगर कपड़ा धोवत रही, आ जा रही, तेला धो, ओला धो, मार कमा के आए कमिया हा। मोर फलानिन हा लाजवाब हे। छी। यह दादा, यह काय? अही कलाकारी करे गे रिहिसे हा। काखर टिकली होही दादा? ये कलाकारी? रुक, पहला बता। ए, एती आ तो, एती आ तो, कति घुसा देते हैं। एती आ तो। अरे, का हो गे? एती आ ना, एती आ तो, बतात हों। हाँ? ए, काय? अही कलाकारी करे गे रहते हैं। ये तो टिकली हे। तो काखर टिकली हे? ये टिकली ह, वो लड़की, हमन डांस नहीं करत रहेन? हाँ। डांस करत रहेन। त वो टिकली ह फेंका के चिपक गिस होही। तो कुर्ता में चिपक हे, तो कुर्ता में चिपक हे। त का मोर आँखी में चिपक हे ना? आँखी में चिपक हे। अरे दादा, लड़की लड़का एक जगह रहिबो, आय, ओकर सामान, ओकर सामान जल्दी जल्दी में कुल लग गिस होही टिकली हे, तेमे शंका समाधान करत हस बे। शंका समाधान में तो ये का हे? तोला कलाकारी में बिल्कुल नहीं जाना है, मैं बता ते चुपचाप रह रे, मोर कलाकारी के बारे में ना ते हाथ मत उचाए कर। अब आधा पिक्चर ला कर डरे हों, अब आधा पिक्चर के अउ रोल बचे हे, अब नहीं जाहूँ, आय, अब ती काम बूता कर डरे हों, मंतल मत भोगाए कर बे, सोच पाए तो टिकली में साले। तो नहीं जाना, बोल देना, नहीं जाना, अरे कहीं नहीं जाना। कलाकारी जाथे, कलाकारी जाथे कहिके कहिथे, अउ देखा टिकली लेके आत, धनोरा लेके आत, मैं का करूँ, करम फाट चल, थोकन दाई घर ले बैठ के आ जाथों, एक तो चल, तो दाई हवय कि नहीं हवय, तेला देख लेथंव। हाँ, आपके नंबर मोर में डिलीट दाई। का करथस दाई? ए दे, बैठ तो बेटा, बैठ। बड़ दिन में आए तो कैसे हो? काबर नहीं आत रहे, मोला देखो तक नहीं आवा हो। का दुख ला बताबे दाई, ये कलाकारी के चक्कर में मोर डउका ह मोर जीना हराम कर दिए। का हो गे बेटी? का हो गे के कहिथस दाई? हाँ। बतात हूँ। टिकली ह, टिकली फुंदरी ओखर आत रहिथे, कभी देह में चटक जाथे, कभी तो कान बाली सब आते रहिथे। वो किसना कलाकारी करथे वो। वो टूरी ह ओला धर के नाचथे, के ह ओला धर के नाचथे, मोला कुछ समझ में नहीं आथे। अउ कहिथंव तो मोर कलाकारी में ते बोल मत, ते बोल मत, ते बोल मत कहिके कहिथे वो। सुन बेटा, तोला समझावत हूँ। ए कलाकारी ह ना बेटा, ऐसे करके नाचथे, ऐसे करके नाचथे, एकर कोई ठिकाना नहीं रहे। कलाकार, जेकर नाम कला, एक घन बेटी 10 गाड़ा के धनहा पाला के नाम ह नहीं चलय। अउ ये कला के परसादे ना छोटे बड़े राजा राठी दुनिया दुनिया म व्यवहार से बोलथे बेटी। त अपन दिल से एक काम लगा, ते सोचत होबे कैसे टूरी मन ना कुछ ये गलत करत होय। नहीं बेटी, कला म अइसना नहीं करा। सरस्वती माता के विराज रथे, उसना नहीं करा, ते अपन मनसा पाप ला हटा दे। मनसा पाप में एक जिंदगी के खतरा है, ये खतरा है। वैसना जहाँ सोच नहीं है वो, वैसना बेटी तोर ढोल ढोल हर नहीं है वैसना वो। लेकिन मोला तो ये शंका निकलबेच नहीं करत हो, मैं कैसे निकालों ये शंका ला, कैसे दूर करा हो गे हे? त अपने मन ला निकालबे त एक अउ काम कर लेबे। का? तोला शंका ज्यादा है ना, सरपंच ला बला लेबे, वो कुछ राय सलाह बताही। मैं टूरी पीला हूँ त अपन हिसाब से बोलत हूँ, वो बेटा लइका कुछ समझाही तोला, हैं? त बेटी, ये मनसा पाप ला झन, मनसा पाप म बड़े बड़े कब्जे ह होवत हे, कलंक ह। कैसे करबे दाई, ये ह ना मोर जी के जंजाल ए कलाकारी ह, वो तो छोड़बेच नहीं कर, छोड़बेच। अउ ते कहत हस ना सरपंच के, सही में सरपंच ला बुला के समाधान करवा। करवाबे, अपन मन ले ये शंका ला हटाबे, तभे तोर जिंदगी बनी, अउ तोर ना घर ह चलही। अउ त एला डूबे रहिबे ही मना, त तोर चिंता म तोर शरीर ह बर्बाद होही, अउ तोर घर के आवक ह चल दिही बेटा, चार पैसा कमावत ह तेनो ह चल दिही हो। महूँ ह करे हँव, जवानी म महूँ ह कलाकारी करे हँव बेटी, अउ मोर सो चौथा पान आ गे। आज तारीख गलत, ए बात झन सोचबे, एक गलत काम करत होही कहिके। नहीं बेटी, हाँ, झन सोच ओला वो, एको रति झन सोच। ऐसे का दाई? हाँ बेटा। मैं जात हूँ दाई। हाँ, हाँ। यही दुख रहिसे वो, तेखर अब जात हूँ सरपंच ले बुला, हाँ। हाँ, ओला समझवा देबे, कुछ तो बताही राय। हाँ, जात हूँ ना। हाँ बेटा, जा। ये डोकरी जा, जा, कलाकारी में हवय, ते में तो ये तारा करत हवय। अउ कलाकारी ऐसे वैसे कहि कथे, ये डोकरी खुद उसन हे। कहाँ हो भाई? ले। हाँ। इति आ, बैग ले दे तो। काला दे? बैग ले दे ना, वो शूटिंग में जाना है यार। धर तो बैग, धर। साले, वो जो काम धाम में जात हो, आय, तो सोच भाई, राम के गढ़ के देह में तो का होथे, कोन जानी? कैसे घुसा घुसा बात करथस बे? बारंबार कहत हों शूटिंग में मत जा, मत जा कहिके। बे, अपन कला ल देखाय जात रे पागली। बड़ा कला देखा, देखा तो कितना बड़का कला देखा। ते चुपचाप रहे कर, मोर से बकर इकला मत रहे कर, बता देंव ना, मैं जात हूँ। जा, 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 जा। ते आप हंस एक दिन कुछ भी देखा मैं, तब तोला बतात हूँ। सुन त, इती आ। का हो गे? ए बैग ला धर। का बैग? धर, धर ना। ए, सुन, एती, एती आ ना, एती आ ना। हाँ? एती आ, एती आ। का हो गे रे? चल, दे में बैठ, दे में बैठ ना। का हो गे रे? बैठ ना, मैं बता। अरे, बैठ। ए, ए, मैं देख, देख ना पहले, मैं शकल ला देख तो पहली। शकल ला देख? पहले देख। शकल तो ठीक है। ठीक तो दिखत हे, का हो गे? ये हम भाई पहले दे, देला देख, देला, देला, ये दे दे। अच्छा, वो का हे, हमर कलाकार मन के ना मान सम्मान करे बर टीका लगाइस रे। अच्छा, टीका लगाइस हे? हाँ। तो टीका दे में लगथे, ए दे में नहीं लगा। अरे, मानत हों गा, टीका ह मस्तक में लगथे। वो का हे, हाथ पैर थोड़ा लगात लगात भीड़ भाड़ में वो इही चले गिस होही गा, त ये टीका ही लग गे। भगवान, त ए अहू में तो दिखती चिन्हा, ए कैसे खाली हे, ए में कैसे में? अरे, एला मैं मेट देंव ना गा। मस्त सब पता हो गयो, तो का चक्कर चलाते रहा। अब दाल में कुछ तो काला है, मेरे पक्का यकीन हो गया, यकीन हो गया, यकीन हो गया। तोर साले भरमा भूत के कारण नहीं। अरे 10 आदमी में मान सम्मान होत हे, रंग गुलाल उलाल चलत रहिसे, त टीका लग गे हाथ में। त गाले से मला की वो? ते साले कुछ भी कर यार, मोर दिमाग ला खराब मत कर। ई टउका मोर जीना हराम करत हे, कलाकारी, कलाकारी कहिके जाथे। एक टूरी के चक्कर में कब यकीन हो गे भगवान, मैं का बता, अब सरपंच ला बुलाए ला पड़ी, तइसे लागत हे, अब मैं जा सरपंच ला बुलाना। अब सरपंच कति मिलही ते सरपंच घर तो जाबेच करहा। ए डउका ल तो बताबेच करे एखर मजा ला। अरे, वो न गड्ढा हो गया पानी, अच्छा, एकर एक ढेर बार गिर गे। एला पटाना रहिसे, तालाब उलाब के भी मुही खुले, तेला बंधाना रहिसे, का बुता ल कराया जाएगा, समझ में नहीं आते। कहाँ जाते सरपंच साहब? मोर फलानिन हा लाजवाब हे। अरे ना, जो हमर घर के यहाँ है ना, हाँ। हमर घर के, हाँ। वो कलाकारी में जाथे। हाँ, हाँ। लेकिन मोला अच्छा नहीं लगत हो। त ये रोड वोड में मत ले जा, घर में चल, उहू रही ना, ढोल ढोल हा, हाँ। और तहूँ रहिबे, त दोनों का हम वो बात लब करब। चल, तोर चला, घरे में। चलावा। रानी, रानी, चिपक ना, मोर से चिपक ना। ने, मोर गला ल धर, गला ल धर। पोटार ना, मोर पोटार ना। दुनों हाथ में पोटार। पूरे चमचम ले पोटार ना, मोला पोटार कहिथों ते, तीर में आके पोटार ना वो। रानी चिपक ना। गला में चिपक ना वो। मुंह ऊपर मुंह टेका। चला, ओती बैठा तुमन आप मन, हाँ? चला, ऊपर बैठ के, हाँ? ए, ए जी। अबे, उठ, उठ, उठ। अबे सोन दे ना यार, जागरण हो यार। जागरण फागरण मानो गई ते, चल उठ। काबर चिल्ला उठा देस यार। चला थोकन। हैं? चल ना थोकन घर में अंदर। अरे काबर बुलाथस यार, साले नींद ल भी नहीं पड़न देस। चल तो। नमस्कार सरपंच साहब। सब बढ़िया सरपंच जी? अउ रोड गली तालाब वालाब? सब, सब बिल्कुल। अभी तो पानी जोरदार गिरे, गड्ढा हो गए सब। कैसे ढंग के आना होइस आप मन के? मोर भाई ऐसे गा। हाँ, हाँ। तोर यहाँ के, तोर पत्नी ह गई रहिसे मोर घर में। हाँ। के मोर यहाँ के हा शूटिंग के आड़ मा दुनिया भर के लन फन करत हे सरपंच, चल मोर घर के न्याय ला कर दे। ये सही बात है। ए हाँ, मैं बोलत हे, सही बात है। का चीज सही बात है बे? तो चिल्ला मत। शांति से बोला, शांति से। महूँ आज मोरो कदर करिहा। नहीं, नहीं, कहीं उल्टा सीधा बात करता। जब वो बाहर से आथे, कपड़ा देथे काचे बर, मैं काचथंव। टिकली चटके रहिथे। हाँ। टिकली चटके, फुंदरी चटके, दुनिया भर के वो महिला के सामान मन आ चटके रहिथे। हाँ, तो ठीक है, चटके रथे, तो ये बात काय बोलत हे ना गा? मेन चीज, मैं शूटिंग में जात हूँ। हाँ। अब शूटिंग में तो एक अकेला नहीं रहूँ। हाँ। हीरो, हीरोइन, XYZ, दुनिया भर के 40-50 आदमी रहिथे। हाँ, हाँ। कभी ओकर सीन लगथे, कभी ओकर सीन लगथे। हाँ। जेकर जेकर सीन लगथे, त रोल बात करथन जी। हाँ। त भीड़ भाड़ में, हैं, कभी टिकली च कपड़ा में लपका चिपक जाथे, हाँ, कभी फुंदरी चिपक जाथे, हाँ। कभी रंग गुलाल खेलत खेलत, हाँ, गला में, हाँ, मस्तक में, माथा में लग जाथे। हाँ। त मोर ऊपर ये भरमा भूत करथे सरपंच जी, आप ही मन बताओ ये सब। कैसे चटकही ये बता। शांति से। अब सुन मोर बात बता। ये जो कलाकारी है, एक ऐसा पवित्र चीज है। कलाकारी मा आदिम जमाना से पूरा सृष्टि टिके है, और एक कलाकारी ऊपर शक करना, यानी कि स्वयं ला अपन ला नरक में डालना। तैं एक महिला यार, हैं? तोर में सुंदरता के कमी है का? नहीं है ना? तो तैं अपन आप में सक्षम है, तो एकर ऊपर लांछा मत लगा। एक चीज, अउ दूसरा चीज बतात हूँ, ढोल ढोल ला पूरा छत्तीसगढ़ मान सम्मान देथे। मैं खुद फिदा हूँ एकर ऊपर, ढोल ढोल के ऊपर। सुन ना। सुनत हूँ। समझे ना? ढोल ढोल हा वो कलाकार है कि आदमी है कि एक झलक देखे बर खाना पीना छोड़ के दौड़थे। हैं? जैसे मैं सरपंच हूँ, तभे तो घर में आए ना, बोलवा नहीं लेते। पावर है मोर पास, ला बुला के ला ढोल ढोल ला। लेकिन कहाँ कहे हूँ? मैं तोर घर में खुद आए हूँ, काबर? देखो तोला रानी, आगे हे दिल वो। कला ला हीन अनार गोंदा फूल। चीज है, तैं हर ये सब करत हस ना, शक ला छोड़ के अपन मन ला ऐसे मढ़ा, तैं स्वयं मन ला मढ़ाबे ना, तो समझ ले तोला कोई न्याय ढूंढवाए और न्याय करवाए के कोई जरूरत नहीं पड़े। तोर दिमाग में खुद न्याय आ जाही। अब आज तैं भरमभूत करबे, तो तोर बाल बच्चा नहीं करही, तोर बाल बच्चा नहीं तकलीफ पाही ना। रोज झगड़ा लड़ाई, झाड़ भरमा भूत, तैं जाथस कार्यक्रम में, हैं? एला रखे हस, ओला रखे हस। अब कलाकार आदमी जी, नहीं, नहीं, ये गलत है। सरपंच जी, हैं? 10 झन के फोन आत रहिथे। फेर तोर में कमीच नहीं है। हाँ। कॉमेडी में हर चैनल में तो छाए है पूरा। तो बस संघर्ष समाधान में मरत हे। समझा दे सर। कला करे आत हे, तेमे सिर्फ एकर कलाकारी करथे, एकर इश्क थोड़े लड़ाथे हो। तैं अइसना सपना छोड़। का पता? नहीं, बिल्कुल तैं मन ला मढ़ा और एकर जीवन ला बराबर बिता। ऐसे का? हाँ। और रही नहीं रही तो बता दे भाई। रही अब। ये तलाक वलाक के बात करते सरपंच जी, रुआसी आ जाते। नहीं, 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 हो ही नहीं सका अब। मोर समझाए ले नहीं मानी तो समझ बेकार है बात। तो हैं? समझा दे बारंबार। तैं बढ़िया शांति से रहिबे ना? हाँ। हाँ, वो दे। अब कोई लफड़ा नहीं होय। अब कोई केस, अब समाधान? कुछ नहीं होय, कुछ नहीं होय। और कलाकारी के सदा सम्मान करही और सब पब्लिक मन ला भी कहत हूँ हाथ जोड़ के, कला के कोई शक मत करिहा। चल। आज तुमन, आप मन हमर आँखी खोल दिया सरपंच साहब। अब आज के बाद अइसना शक उक नहीं कर सकंव मैं। हाँ, मैं उतना दिन ले मैं शक करत रहे, लेकिन आप मन मोला समझा के बहुत बड़ उपकार कर दिया, ओकर धन्यवाद। हाँ, कम से कम समझे तो मोर बात ला। हाँ। मैं सैकड़ों ला समझाए हूँ, इसने किसी प्रकार के कोई घर झन टूटे। हाँ, चल ठीक है, तो अब बढ़िया नहीं देते हैं। हाँ। सरपंच जी, हाँ। थोड़ा चाय वाय पी के जाते हो। चाय पी लेता। लेवा ना, ठीक है, हाँ, चला कोई चाय बनाओ जी। हाँ। हाँ। ओके।